हरि ओम स्वाहा। ओं तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा। नमः शिवाय। ओं भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा। नमः गुरुवे स्वः। ओं गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुदेवाय स्वाहा। नमः गुरुदेवाय। ओं प्रजापतये स्वाहा। नमः प्रजापतये। ओं अंतरिक्षाय स्वाहा। नमः अंतरिक्षाय। ओं वायुव्ये स्वाहा। नमः वायुव्ये। ओं त्रिकोणेभ्यो स्वाहा। नमः त्रिकोण। ओं पूर्वाघाराय स्वाहा। नमः पूर्वाघाराय। ओं पश्चिमघाराय स्वाहा। नमः पश्चिमघाराय। ओं उत्तरघाराय स्वाहा। नमः उत्तरघाराय। ओं दक्षिणघाराय स्वाहा। नमः दक्षिणघाराय। ओं त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं इव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। हरि ओं नमः शिवाय। बाबा जम्बेश्वराय स्वाहा। जम्बेश्वराय। बाबा अखंडलेश्वराय स्वाहा। अखंडलेश्वराय। बाबा नागेश्वराय स्वाहा। नागेश्वराय। बाबा धवलेश्वराय स्वाहा। धवलेश्वराय। बाबा अखंडलेश्वराय स्वाहा। अखंडलेश्वराय। ओं माँ बुढ़ी जागुड़ी स्वाहा। माँ बुढ़ी जागुड़ी। माँ ग्राम देवताय स्वाहा। माँ ग्राम देवताय। ओं तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा। नमः शिवाय। ओं माँ कार्तिकेश्वराय स्वाहा। कार्तिकेश्वराय। ओं सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यकत्रम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा। नमः नारायणी। ओं अखंडमंडलाकारं व्याप्तं येन तदातरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। गुरुदेवाय स्वाहा। गुरुदेवाय परं देवताभ्यं स्वाहा। परं देवताभ्यं वास्तुपुरुषाय स्वाहा। वास्तुपुरुषाय लक्ष्मीनारायणाय स्वाहा। लक्ष्मीनारायणाय नमः। इंद्रदेवताय स्वाहा। इंद्रदेवताय। वरुणदेवताय स्वाहा। वरुणदेवताय। कुबेरदेवताय स्वाहा। कुबेरदेवताय। इष्टदेवताय स्वाहा। इष्टदेवताय। माँ भद्रकालिकाय स्वाहा। माँ भद्रकालिकाय। माँ दक्षिणकालिकाय स्वाहा। दक्षिणकालिकाय। माँ कटकचंडिकाय स्वाहा। माँ कटकचंडिकाय। ओं नमो भगवते वासुदेवाय स्वाहा। नमो भगवते वासुदेवाय नमः। माँ कालिका दिव्यै स्वाहा। माँ कालिका दिव्यै नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यकत्रम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। माँ नारायणी दिव्यै स्वाहा। माँ नारायणी दिव्यै नमः। ओं तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा। त्र्यंबकेश्वराय नमः। ग्रामदेवताय स्वाहा। ग्रामदेवताय। वरुणदेवताय स्वाहा। वरुणदेवताय। नागदेवताय स्वाहा। नागदेवताय। सर्पदेवताय स्वाहा। सर्पदेवताय। वृषभदेवताय स्वाहा। वृषभदेवताय। नंदीदेवताय स्वाहा। नंदीदेवताय नमः। ओं भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा। गायत्री दिव्यै नमः। ओं अखंडमंडलाकारं व्याप्तं येन तदातरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। गुरुदेवाय स्वाहा। गुरुदेवाय नमः। हरि ओं नमः शिवाय। ओं नारायणाय स्वाहा। नमो नारायणाय नमः। हरि ओं गणं त्वा गणपति हवामहे प्रियनं त्वा प्रियपति हवामहे निधिनं त्वा निधिपति हवामहे वसु मम गणाधिपतये स्वाहा। गणाधिपतये वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा स्वाहा। नाथाय नमः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविधानगम्यं वन्दे विष्णुभवैरं सर्वलोकैकनाथं लोकनाथाय स्वाहा। लोकनाथाय। बालगोपालाय स्वाहा। बालगोपालाय। हरि ओं तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा। माँ वारुणेश्वरी दिव्यै स्वाहा। वारुणेश्वरी दिव्यै नमः। ओं मंगल महाग्राय स्वाहा। मंगल महाग्राय। बुद्ध महाग्राय स्वाहा। बुद्ध महाग्राय। राहु महाग्राय स्वाहा। राहु महाग्राय। केतु महाग्राय स्वाहा। केतु महाग्राय। शनीश्वर महाग्राय स्वाहा। शनि महाग्राय। दोनों देखिए।
ওং রবি মহাগ্রায় স্বাহা ইদং রবি মহাগ্রায় ওং হনুমন্তে রুদ্রবতরায় সর্বশত্রু সংহারায় সর্বরোগহরায় সর্ববশীকরণায় রামদূতায় স্বাহা ইদং রামদূতায় ওং তৎপুরুষায় বিদ্মহে মহাদেবায় ধীমহি তন্ন রুদ্র প্রচোদয়াৎ স্বাহা ইদং ত্র্যম্বকেশ্বরায় ওং তৎপুরুষায় বিদ্মহে মহাদেবায় ধীমহি তন্ন রুদ্র প্রচোদয়াৎ স্বাহা ইদং ত্র্যম্বকেশ্বরায় নমঃ ওং ত্রয়ম্বকং যজামহে সুগন্ধিং পুষ্টিবর্ধনং উর্বারুকং বন্দনাৎ উত্তমুখী মানতাৎ হরি ওং নমঃ শিবায় তুমি দিতে ଆଉ ଅଛି ନା କାଟି ନେଇ ଆସିବ ନବଗ୍ରହ ଦେବ ତ ନଅଟା କାଠ ହଁ ଦେବ କେତେ ସମୟ ଲାଗିବ ମତେ କହିବା କଥା ରଖିବା ନବ ଏଇଟା ଗୋଟେ ଅଛି ଆଉ 8ଟା ଦରକାର ନବଗ୍ରହ ଦେବେ ନା ସିଏ ହଁ ନେଇଯାଉଛନ୍ତି କେତେ ଟିକେ ଟିକେ ଦରକାର 9ଟା ଛୋଟ ଧରିବ ଯାଅ ଯାଅ ହରି ଓಂ ନାଗେନ୍ଦ୍ର ହରାୟ ତ୍ରିଲୋଚନାୟ ଭସ୍ମାଙ୍ଗରାଗାୟ ମହେଶ୍ୱରାୟ नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय हरि ओं नमः शिवाय बाबा जम्बेश्वराय हर हर महादेवाय बाबा त्रिलोकनाथाय बाबा अखंडलेश्वराय बाबा दारुणेश्वराय बाबा लिंगराजाय बाबा पंचलिंगेश्वराय नमो नमः କହିବା କଥା ନବଗ୍ରହ ଦେବ ବୋଲି ମୁଁ ଜାଣିଛି ମୁଣ୍ଡ ନ ଦେଇକି ବସି ପାରିନଥାନ୍ତି ନା ନା ଭଲ କରିଛ ଥଣ୍ଡା ଦେଇ ଦେଇଛନ୍ତି ପାଦୁଆଟେ କୋଉ ଦେଖିଲ କାହା କହୁଥିଲେ କୋଉଠି ଫଟୋ ଉଠେଇ ଦେଇଛି ସେ କହୁଛି ଗୁରୁ ବାପା ଗୁଆ ପଇସା କଣ ରଖୁଛ ନା ପାଣିରେ ବସେଇ ଦଉଛ ନା ମୁଁ ପାଣିରେ ବସେଇ ଦଉଛି ଘରେ ମାନେ ରଖିବା କଥା କେତେ କେତେ ଥର କଲାଣି ମାନେ ଧବଳେଶ୍ୱର ଓଷା କେତେ ଆଉ 2 ବର୍ଷ 16 ବର୍ଷ ହେଟି ଝିଅ ବେଳେ କରେ ନା କେତେ ବର୍ଷ ଘରେ କରିଥିଲେ ଝିଅ ସେ ମେଟ୍ରିକ ପୁରା ଦେଇ ସାରିଲା ପରେ ହେଟି କରିଥିଲେ ଏଇଠି କେତେ ବର୍ଷ ହେଲା ଏଠି 14 ବର୍ଷ ହେଇଗଲାଣି ତ ଆଉ 2 ବର୍ଷ କରିବ ଲାଷ୍ଟ ବର୍ଷ ପଢେଇବ ବଢିଆ ଅଛି ବୋଧେ ମୁଁ କହିବା ଟିକେ କହିବ ଓଷା କରୁଛନ୍ତି ବଢେଇବ ମାନେ ଟିକେ 5 ଟଙ୍କା ଖାଇବାକୁ ନ ଦବ ଲାଭ ନା କଣ ମୁଁ ଯେତିକି ଜାଣିଛି ଭାଉଜ ମୁଁ ଜାଣିଛି ବେଶୀ ମନ୍ତ୍ର ଜାଣିଛି ମୁଁ ଯେତିକି ଶିଖିଛି ମୁଁ ଆଉ କଣ ମନ୍ତ୍ର ଅଛି ମନେ ଗଲେ ମୋ ନାମ ସୁବାକୁ ମତେ ଭାଇ କହେ ବସିଛନ୍ତି ଯୋଉ କହୁଥିଲେ 8 ଦିନ ହେବ କୁରୁଣ୍ଡା ଚାଲୁନ ଟିକେ ଆଣିବେ ପତ୍ର ଅଛି ନା ତାନେ କୁରୁଣ୍ଡା ହାଁ କୁରୁଣ୍ଡା କୋଉ ରଖିଛି ମୁଁ ଜାଣିନି କୁରୁଣ୍ଡା ଶିବଙ୍କ ପୂଜା ଆକ୍ଚୁଆଲି ବାହାରେ ହୁଏ ହଁ ମେଳା କ ପଞ୍ଚାନନ ମେଳା କଣ ସବୁ ବାହାରେ ହୁଏ ସେଇଟା ନି ଚଉରା ଗଛ କରିବ ଏ ବଡ଼ କକା ଆସି କରନ୍ତି ନାରାୟଣ ସେଇ ପୁଥି ପୁଥି ଧରିଛନ୍ତି ବୋଧେ ସେମିତି କାହିଁ କହିଲି ନା ସେ କହିଥାନ୍ତି ଦେ ଆଉ ଗୋଟେ ଦେଖ କୋଉଠି ହଁ ସିଏ ବା କହିଛି ଯାହା ଦରକାର ସୁଭାଷ ଭାଇ ଡାକି ନବୁ ବଡ଼ ବଡ଼ ହେଲେ ମତେ ସେ କହିଥିଲେ ବା ମତେ ମୁଁ ଯାହା ହବ ସୁଭାଷ ଯେତିକି ଜାଣିଛି ସିଏ ଚଳେଇ ଦବ ଆଉ ବଡ଼ ବଡ଼ ଗାଁ ନା ସିଏ ଏତେ ମାନେ ଡାକିବ ପୁଥି ପୁଥି ଧଇଲେ ତମେ ଗଲ ବହି ବହି ପଢିବ ହଁ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ହବ ନା ଟାଇମ୍ ପୂଜା ତ ଭାବୁନି ଯେ କମ କଥା ଏଇ 7 ଦିନ ବହି ପଢା ହଉଛି କାଲି ପଢିବ ସପ୍ତାହ ଠାକୁର ଭୋରୁ ଗାଧେଇକି 5ଟାରୁ ଯାଉଥିଲି ସେଠିକି ଆଜି ମୁଁ ଗଲିନି ବାପାଙ୍କୁ ତ ମେଡିସିନ ନଳାଙ୍କର ବାପା ସେ ମୋ ଦେହଟା ଭଲ ଲାଗେନି ମେଡିସିନ ଖାଇକି ଏତେ ଭଲ ଲାଗିଲା ନା ଆସିକି ଜଣେ କହିଛି ମାନେ ଆସିବିନି ନା ମେଡିସିନ ଦିନ ମାନେ କିଛି ଖାଇନି ଦିନ ମାନେ କିଛି ଖାଇନି କେବଳ ନାଲି ଚା ବିସ୍କୁଟ ମୁଢି ଏ ଭାତ ରୋଷେଇ କରିକି ମା ନାହିଁ ଭାତ ରୋଷେଇ କରି ନନା ଅଛି ନା ଘରେ ଖାଇବ ଭାତ ମିଲ୍ ମେକର ତରକାରୀ କରିନି 4ଟା ବେଳେ ଉଠିକି ହଁ ମୁଁ ଭାତ ଖାଇବିନି ମୁଁ ଜାଣିଛି ଏଠି ଖାଇକି ଯିବି ରୁଟି ଫୁଟି ମୋ ରୁଟି ଟା ଖାଇଦେଲେ ବାସ ହେଇଗଲା ଆଉ ମେଡିସିନ ଗୋଟେ ପାନରେ ରହୁଛି ଖାଇଦେବି ଛାଡ଼ିଗଲା ଏତେ ଯୋଉ ଦେହ ହାତ ଘୋଳା ବିନ୍ଧା ହେଲା ଦିନ ମାନେ ସିଜିନଟା ସେଇଆ ସିଜିନ ସେଇଆ ଦିନ ମାନେ ତ ଉପାସ କରିଛ ଖାଇଲ ନା
9টা। 9টা না কেତେଟା ଅଛି? 9ଟା ନା ଏଇଟା 10? 3 ଖଣ୍ଡ। ଆଠ ନଅ। ଏଇ ହାତ ଲଗେଇବନି, ଧରିକି ଫୁଲ ଗୋଟେ ତାକୁ ଗୋଟେ ଦବ ହେଲା। ଶଙ୍ଖ ଟିକେ ମାର। ହରି ଓମ୍ ତ୍ରୟମ୍ବକଂ ଯଜାମହେ ସୁଗନ୍ଧିଂ ପୁଷ୍ଟିବର୍ଧନଂ ଉର୍ବାରୁକଂ ଇବ ବନ୍ଧନାତ୍ ମୃତ୍ୟୁମୁଖୀୟମାମୃତାତ୍। ହରି ଓಂ ନମଃ ଶିବାୟ। ହରି ଓಂ ମଙ୍ଗଳ ମହାଗ୍ରାୟ ସ୍ୱାହା। ମଙ୍ଗଳ ମହାଗ୍ରାୟ बुद्ध महाग्राय स्वाहा। इदं बुद्ध महाग्राय। राहु महाग्राय स्वाहा। इदं राहु महाग्राय। केतु महाग्राय स्वाहा। इदं केतु महाग्राय। शनिश्चर महाग्राय स्वाहा। इदं शनि महाग्राय। शुक्र महाग्राय स्वाहा। इदं शुक्र महाग्राय। ओम पंचमुखी हनुमंते महाग्राय रुद्र एकादश पंचमुखी हनुमंताय स्वाहा। इदं पंचमुखी हनुमंताय नमः। ओम रवि महाग्राय स्वाहा। इदं रवि महाग्राय। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं इव बन्धनात् मृत्युमुखीयमामृतात्। हरि ओं नमः शिवाय। जम्बेश्वराय स्वाहा। इदं जम्बेश्वराय। बाबाखण्डलेश्वराय स्वाहा। इदं अखण्डलेश्वराय। हरि ओं सर्वदेवादेवीभ्यं स्वाहा। इदं सर्वदेवादेवीभ्यं स्वाहा। इदं सर्वदेवादेवीभ्यं। हरि ओं तत्सत्। हरि ओं तत्सत्। हरि ओं तत्सत्। घंटा आरती करिया। रिहर्सल कौन कल ये शंख ये आरती कर दो। भोगरा भी नहीं आस आगे नहीं आस आरती करिया। भोगरा भी नहीं आस पाई के छिंद बनी जा भाई। हां सही रखिया बाकी तो तुम्हें जानी बोझा।